बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जेॾो तुंहिंजो नाम बाजब ओॼाई मंगा, रिय थंबे रिय थूणीअ, तूं छपर तूं छांव, कुॼाड़ो कहाँ है तोखे मालूम सबकी। सिंधी लैंग्वेज अथॉरिटी तरफ़ां ॿारनि जे आलमी ॾींहं जी मुनासिबत सां अॼोको ई मेड़ाको असां हिते सॾायो आहे। प्रोग्राम जी बाक़ाइदे शुरूआति कंदासीं अल्लाह पाक जे बाबरकत नाले सां। ऐं गुज़ारिश कंदुसि इदारे जे एकेडमिक प्रोग्राम ऑफिसर जनाब फैज़ मोहम्मद पिताफ़ी सिकंदरी साहब के तो वो अच्छी तलावत कलाम पाक पेश कन। जनाब फैज़ मोहम्मद पिताफ़ी सिकंदरी साहब। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़द अफ़लह मन तज़क्का व ज़करा अस्म रब्बिही फ़सल्ला बल तुसिरूनल हयातद दुनिया वल आखिरतु खैरुन व अबक़ा इन्न हाज़ा लफ़िस सुहुफ़िल ऊला सुहुफ़ इब्राहीम व मूसा। सदक़ल्लाहुल अज़ीम। जज़ाकल्लाह। असां वटि सिंध जी सुञाणप जे हवाले सां ॾे तोड़े परॾे में सिंध जी सुञाणप जा हिकिड़ा ॿ ख़ासि हवाला मौजूदु रहिया आहिनि, जंहिंमें हिकिड़ो असांजो शाह अब्दुल लतीफ़ भिटाई ऐं ॿियो मोहन जो दड़ो। सिंध इन हवाले सां ख़ुशनसीब आहे जो असां वटि सिंध में सूफ़ी फ़िक्र ऐं लोक अदब जो हिकिड़ो तमामु वॾो ख़ज़ानो मौजूदु आहे। असां प्रोग्राम में गुज़ारिश कंदासीं असांजे सिंध जे मशहूरु रागी उस्ताद अमीर अली ख़ान ऐं संस फर्ज़ंद शान अली खे त असांखे शाह जे रिसाले मां का चूंड वाई पेश कनि। उस्ताद अमीर अली ख़ान। सुरसाणीअ मां सोरहवीं सिंध जी न्यू कंपोजिशन है। वनजे ओ वनजे वनजे ओ वनजे अखड़ियूं पेर करे अखड़ियूं पेर करे अखड़ियूं पेर करे वनजे ओ वनजे सुपहरिया जी गालड़ी सुपहरिया जी गालड़ी सुपहरिया जी गालड़ी सुपहरिया जी गालड़ी कैसा की न कजे कैसा की न कजे कैसा की न कजे वनजे ओ वनजे सावण घिड़े सबका ही सरही सियारे तन विधाई तार में अरबाग जे आरे मोहब्बती मोहब्बती
कोन्हे दाद दरिया में लिकाए लोक लिकाए लोक लिकाए लोक लिकाए लोक गुझड़ी गोठन जे गुझड़ी गोठन जे गुझड़ी गोठन जे वन जे ओ वन जे। असां वटि सिंध में के तमामु सुहिणियूं रवायतूं सदियुनि खां क़ाइमु दाइम आहिनि ऐं उहे हलंदियूं पियूं अचनि। असीं चाहियूं था त उहो तसलसुल बरक़रार रहे। असां वटि जॾहिं को महिमान कही ईंदो आहे त असां उनखे पंहिंजी सिंध जे रवायती तोहफ़ो अजरक पेश कंदा आहियूं। असीं चाहियूं था त इदारे जी सेक्रेटरी मोहतरमा शबनम गुल साहिबा आयल सभिनी मोअज़िज़ महिमाननि खे अजरक जा तोहफ़ा पेश करे। प्रोफेसर शबनम गुल साहिबा, डॉक्टर परवीन मूसा साहिबा खे मैडम शबनम गुल अजरक जो तोहफ़ो पेश कंदियूं। डॉक्टर परवीन मूसा मेमन साहिबा, ताड़ियुनि जो तोहफ़ो थी वञनि। डॉक्टर शाज़िया सफ़ीर पितावी साहिबा खे प्रोफेसर शबनम गुल साहिबा अजरक जो तोहफ़ो पेश कंदियूं। डॉक्टर साजिदा परवीन साहिबा खे मोहतरमा शबनम गुल अजरक जो तोहफ़ो पेश कंदियूं। असांजे अॼोकी निशस्त जी सदारत कंदड़ डॉक्टर कमर वाहिद साहिबा खे अजरक जो तोहफ़ो पेश कंदियूं। मोहतरमा मरियम मजीदी साहिबा खे अजरक जो तोहफ़ो पेश कयो पियो वञे। प्रोफेसर फरहत जोखियो साहिबा खे मोहतरमा शबनम गुल अजरक जो तोहफ़ो पेश कंदियूं। मोहतरमा ज़ाहिदा अबड़ो साहिबा खे प्रोफेसर शबनम गुल पंहिंजे अजरक जो तोहफ़ो पेश कंदियूं। डॉक्टर रिहाना नज़ीर सुमरो साहिबा खे अजरक जो तोहफ़ो पेश कयो पियो वञे। हाणे आउं गुज़ारिश कंदुसि डॉक्टर परवीन मूसा मेमन साहिबा खे त असांजे इदारे जी सेक्रेटरी प्रोफेसर शबनम गुल साहिबा खे अजरक जो तोहफ़ो पेश कनि। डॉक्टर परवीन मूसा मेमन। प्रोग्राम जे मक़सदनि ते ॻाल्हाइण लाइ ऐं आयल महिमाननि जी आजियां करण लाइ आउं इदारे जी सेक्रेटरी मोहतरमा शबनम गुल साहिबा खे गुज़ारिश कंदुसि त उहे स्टेज ते अचनि ऐं आयल महिमाननि जी आदर कनि ऐं प्रोग्राम जे मक़सदनि बाबति पंहिंजा ख़्याल पेश कनि। प्रोफेसर शबनम गुल साहिबा। सिंधी ॿोलीअ जे बाख़्तियार इदारे पारां हिते मौजूदु सभिनी भेनरुनि भाइरुनि खे दिलि जी गहराइनि सां भलीकार चऊं था। अॼु हिकु अहम ॾींहं जे मौक़े ते असां हिते गॾु थिया आहियूं। सिंधी ॿोलीअ जे हिन बाख़्तियार इदारे हमेशह इल्मी ऐं अदबी ख़िदमतुनि में पंहिंजो किरदारु अदा कयो आहे ऐं असां वटि शुरू खां ई हर मौज़ू ते किताब शाया थींदा रहिया आहिनि ऐं इन अदबी सफ़र में कंहिं तौर ते ही इदारो पोइते न आहे। बुनियादी तौर ते हिन इदारे जो जेको मक़सदु आहे उहो आहे सिंधी ॿोलीअ जी वाधवीज यानी सिंधी ॿोलीअ जो फैलाव, सिंधी ॿोलीअ खे आम करणु ऐं उन जी अहमियत जे बारे में ॿुधाइणु। इन खां अलावा हिन इदारे जो हिकिड़ो ख़ासि मक़सदु इहो बि आहे त सिंधी ॿोलीअ जो दुरुस्त इस्तेमालु। तव्हां पाण इन ॻाल्हि खां वाक़िफ़ु आहियो त अॼुकल्ह हिन आलमगीरियत वारे दौर में ॿोलियुनि जी अहमियत ऐं ॿोलियुनि जी हैसियत किथे वञी बीठी आहे। बाक़ी मां अचां थी उन मौज़ूअ ॾांहुं त ॿोलीअ जी वाधवीज में माउ जो किरदारु इहो इंतिहाई अहम मौज़ू आहे। जॾहिं बि असां ॻाल्हि कंदा आहियूं त असां ॾिहाड़ा मल्हाईंदा आहियूं ॿारनि जा त असां सिर्फ़ु ॿारनि जे बारे में ॻाल्हाईंदा आहियूं। इन दफ़े असां सोचियोसीं त छो न असां उन्हनि माउरुनि खे दावत ॾियूं, असां पंहिंजे भेनरुनि खे दावत ॾियूं जेके पाण बि कंहिं दौर में ॿार हुयूं ऐं उन्हनि जी परवरिश कीअं थी
ॿोलीअ जी उन्हनि जे वालदेन ऐं ख़ासि तौर ते संदन माउ कहिड़ो किरदारु अदा कयो ऐं उन खां पोइ असां उन्हनि सां राब्तो कयो त हिन अहम मौज़ूअ खे जहिड़े नमूने हिकु औरत बयानु करे सघे थी, शायदि असांजा भाइर उनखे उन तरीक़े सां इन मौज़ूअ जी नुमाइंदगी न करे सघनि। हिते जेके मोज़िज़ भेनरूं मौजूदु आहिनि उन्हनि खे बि मां दिलि जी गहराइनि सां भलीकार चवां थी, छो त शऊर जी रोशनी विरहाइण में उहे बि समाजी जागरता जे इन सफ़र में पंहिंजे भाइरनि सां, पंहिंजे घर जे भातियुनि सां बराबरि जूं शरीक रहियूं आहिनि। जीअं त हिते मकाला नवीस पंहिंजा इन ई मौज़ू जे हवाले सां पंहिंजा वीचार वंडींदा, त सभ खां पहिरीं मां प्रोफेसर फ़रज़ जोकियो साहिबा खे दावत ॾिनी ऐं खेनि इन मौज़ू जे बारे में ॿुधायो। इन मौज़ू जो नफ़्सियाती पस मंज़र थोरी देरि खां पोइ असां खेनि दावत ॾींदासीं, पर मां ॿुधाईंदी हलां त हिननि जो तालुक़ु नफ़्सियात जे शोबे सां आहे ऐं असां हिननि खे दावत ॾिनी आहे त इन नफ़्सियाती हवाले सां ॻाल्हाईंदियूं। इन खां अलावा प्रोफेसर डॉक्टर शाज़िया सफ़ीज़ साहिबा आहे, मोहतरमा ज़ाहिदा आबड़ो साहिबा, प्रोफेसर डॉक्टर रेहाना नज़ीर, प्रोफेसर डॉक्टर साजिदा परवीन साहिबा ऐं प्रोफेसर डॉक्टर परवीन मूसा मेमण, भेण मरियम मजीदी, डॉक्टर कमर वाहिद साहिबा, इहे सभु असां सां गॾु अॼु जे हिन मौज़ूअ में शामिलु थींदियूं। ख़ासि तौर ते जेका सदरे महफ़िल आहे डॉक्टर कमर वाहिद, मूंखे यादि थो अचे त केतिरा सारा साल अॻु जॾहिं मां मारवी हॉस्टल में रहंदी हुयसि त प्रोवोस्ट हूंदियूं हुयूं ऐं असांखे अक्सर गॾिजी वेहंदियूं हुयूं असां सां ऐं अहिड़ा सुठा असांखे वाक़िया ॿुधाईंदियूं हुयूं, ॻाल्हियूं ॿुधाईंदियूं हुयूं, त मां सम्झां थी त जेका असांजी ज़हनी तरबियत थी उन में हिननि जो बि हिकु अहम किरदारु आहे ऐं उन्हनि समूरनि सिंध यूनिवर्सिटी जे उस्तादनि जो बि अहम किरदारु आहे, जिन असांजी न फ़क़ति ज़हनी असरु कई पर ॿोलीअ जी वाद विच में बि अहम किरदारु अदा कयो। त मां सम्झां थी त जेसि ताईं माउ अहम किरदारु अदा करे सघे थी ॿोलीअ जी वाद विच में, उहो किरदारु शायदि पीउ नथो अदा करे सघे। पर इते सवाल इहो थो पैदा थिए त जेका माउ ॿार जे ज़हनी, जिस्मानी ऐं रूहानी अवसर में अहम किरदारु अदा करे थी, छा हूअ ज़हनी, जिस्मानी ऐं रूहानी तौर ते पंहिंजी ज़ात में मुतहद आहे? छा हुनखे उहा मञता, उहो सुठो अहसासु या उहा पज़ीराई या उहा जेका भलीकार घरनि में या समाज खां मिले थी? त ज़ाहिर आहे जेकॾहिं उहा नथी मिले त उन जा जेके नुक़सान आहिनि उहे ॿार जे शख़्सियत ते बि पवनि था। त मुंहिंजे ख़्याल में ॿोलीअ जी वाद विच में माउ जो हिकु अहम किरदारु ज़रूरु आहे। उहा माउ जेका पंहिंजे तारीख़ी विरसे खां वाक़िफ़ु हुजे, जेका ॿार खे लोली ॾिए, जेका ॿार खे कहाणियूं ॿुधाए, जेका पंहिंजे लोक अदब ऐं सक़ाफ़ती विरसे खां, पंहिंजे ॿोलीअ जी अहमियत खां, ॿोलीअ जी तारीख़ खां चङे तरीक़े सां वाक़िफ़ु हुजे, जेका पंहिंजे ॿारनि खे ॿुधाए त हुननि जी ॿोलीअ जी छा अहमियत आहे, जे ज़मीन ते बीठा आहिनि या जंहिं शहर में रहनि था, उन जो तारीख़ी पस मंज़र छा आहे, या हिकु सिंधी समाज में संदन कहिड़ी अॻिते हली, उन्हनि जी कहिड़ी ख़तनि ते परवरिश कई वञे, तरबियत कई वञे, जेके तमामु सुठा शहरी साबित थियनि ऐं सुठनि शहरी साबित थियण सां गॾोगॾु पंहिंजूं पेशेवर ज़िमेवारियूं बि सुठे नमूने अदा कनि। मां सम्झां थी त अॼु जी माउ ते वॾी ज़िमेवारी आहे ॿोली जे हवाले सां। ॿोली अॼुकल्ह जेका ॿोली जी सूरत हाल असां ॾिसूं था, उन में कंहिं हद ताईं माउ जी ग़फ़लत जो बि हिसो आहे ऐं इन मौज़ूअ ते मां वधीक न ॻाल्हाईंदसि। असां जूं मान वारियूं भेनरूं मौजूदु आहिनि ऐं इल्मी, अदबी ऐं समाजी जागरता जे सफ़र में हू हमेशह पंहिंजे मर्दनि सां, भाइरनि सां, पंहिंजे कुलो कुले सां मिलाए हलंदियूं रहियूं आहिनि ऐं मां तव्हां सभिनी जो जी तमामु घणी थोराइती बि आहियां त तव्हां हिते अॼु आया आहियो ऐं जेके बि हिते मौजूदु आहिनि ज़ाहिरा उहे जॾहिं वापसि वेंदा त पंहिंजे तालीमी इदारनि में असांजो इहो पैगाम बि खणी वेंदा। महिरबानी। ऐं पंहिंजे उस्ताद प्रोफेसर डॉक्टर तहमीना मुफ्ती साहिबा खे प्रोग्राम में अचण ते भलीकार थो चवां। प्रोफेसर रशीदा भट्टी बि असांजे प्रोग्राम में कई आयूं आहिनि। मानवारी अदी असांजी भेण हसीन मुसरत असांजे प्रोग्राम में आई आहे। आपा
आपा नज़ीर नाज़ असांजे प्रोग्राम में कयो न सभिनी जो वक़्फ़े सां तोराए आहियां। हाणे प्रोग्राम जी बाक़ाइदा शुरूआत कंदासीं। असांजी पहिरीं मुक़ररु भेण प्रोफेसर डॉक्टर फ़रहत जोखियो साहिब आहिनि। डॉक्टर फ़रहत जो तालुक़ु सिंध यूनिवर्सिटी जे साइकोलॉजी डिपार्टमेंट सां आहे ऐं अॼु हू पंहिंजे मक़ाले में ॿारनि जी तरबियत में ॿोली ऐं ज़हनी उसर जे हवाले सां नफ़्सियात जे पस मंज़र में पंहिंजो तफ़सीली जाइज़ो पेश कंदियूं। प्रोफेसर फ़रहत जोखियो साहिबा जो जेको PhD जो मौज़ू आहे उहो आहे रिलेशनशिप बिटवीन पेरेंटिंग एंड चाइल्ड बिहेवियर। तंहिं करे हाणे आउं गुज़ारिश कंदुसि प्रोफेसर फ़रहत जोखियो साहिबा खे त पाण मौज़ू जी मुनासिबत सां पंहिंजा वीचार असां सभिनी सां वंडनि। प्रोफेसर फ़रहत जोखियो साहिबा। अस्सलाम वालेकुम। मां तमामु घणी थोराईंदी आहियां सिंधी लैंग्वेज अथॉरिटी वारनि जी ऐं ख़ासि तौर ते मैडम शबनम गुल साहिबा जी, जिन मूंखे इहो मौक़ो ॾिनो त मां हिते अची लैंग्वेज याने ॿोली ऐं उन ॿोलीअ सां गॾु वरी माउ जी ॿोली ऐं उन खां पोइ उन में जेका साइकोलॉजी आहे, नफ़्सियात आहे, उनजो छा रिलेशनशिप आहे या उहो कीअं असां सम्झी सघूं था, उन मौज़ू ते ॻाल्हाइण लाइ मूंखे दावत ॾिननि। ज़बान या ॿोली जी अहमियत खे बयानु हिकिड़े इन सेशन में करणु ॾाढो मुश्किल हुजे थो ऐं ख़ासि तौर ते मुंहिंजे लाइ ज़बान ते ॻाल्हाइण माना ॿोली जे हवाले सां, माउ जी ॿोली जे हवाले सां ॻाल्हाइण खां वधीक माना जेके बि असांजूं प्रोफेसर साहिबा वेठियूं आहिनि, मैडमूं वेठियूं आहिनि असांजूं, उहे ॻाल्हाईंदियूं। मूंखे रुॻो इहो पहिरियों आहे की असां हिकिड़ी ॻाल्हि सम्झी सघूं त जॾहिं असां ॿोलियुनि जी ॻाल्हि कंदा आहियूं न त उहा ॿोलियुनि जी ॻाल्हि ऐं माउ जी ॿोली जी ॻाल्हि इहा हिकिड़ी शइ न हूंदी। जॾहिं असां ॿोलियूं चवंदा आहियूं ऐं जॾहिं माउ जी ॿोली चवंदा आहियूं त उन में माण्हू जी दाख़िला ऐं दाख़िल न थियण वारो तासिर ऐं अहसासु गॾोगॾु हूंदो आहे। जॾहिं असां ॿोलियूं चऊं ऐं असां चऊं त अंग्रेज़ी ॿोली आहे, उर्दू ॿोली आहे, पश्तो आहे, सराइकी आहे, ब्राहवी आहे, हज़ार लख करोड़ ॿोलियूं आहिनि। ऐं जॾहिं असां चऊं त असांजी पंहिंजी ॿोली कहिड़ी आहे त पोइ असां ओॾीमहिल चवंदासीं पंहिंजी ॿोली माना मुंहिंजी ॿोली कहिड़ी आहे। मां ईअं चवंदमि न, जॾहिं असांखां पुछो वेंदो आहे बाबा तव्हांजी शिनाख़्त केरु आहे, छा आहियो तव्हां, केरु आहियो, शिनाख़्ती कार्ड ठाराईंदा आहियूं। शिनाख़्ती कार्ड छा जे लाइ ठाराईंदा आहियूं? शिनाख़्त कराइण जे लाइ शिनाख़्ती कार्ड ठहंदा आहिनि। तव्हां जॾहिं बि कंहिं बि ॿिए मुल्क में वेंदासीं त छा कंदा आहियूं? शिनाख़्ती कार्ड गॾु खणी वेंदा आहियूं गॾु खणी। छो? इन जे लाइ जो असांखे शिनाख़्त कराइण ज़रूरी हूंदी आहे। ॿोली असांजी शिनाख़्त हूंदी आहे, उन शिनाख़्ती कार्ड वां बि वधीक अहमियत रखंदी आहे। इन जे लाइ जो ॾिसो, जॾहिं शिनाख़्ती कार्ड हूंदो आहे न, उन में तव्हांजो वधि में वधि नालो हूंदो, पीउ जो या इन जो नालो हूंदो। उन खां पोइ तव्हांजी एज वग़ैरह जा उमिरि आहे उहा लिखियलु हूंदी, या जंहिं शहर सां तव्हांजो वास्तो आहे का एड्रेस इहा ॾिनल हूंदी, बसि एतिरी हूंदी आहे। पर उहा बि केतिरी वॾी अहमियत जो हूंदी आहे जो उन शिनाख़्ती कार्ड जे बग़ैर असांजी का बि शिनाख़्त ई न थी सघंदी आहे। जॾहिं असां ॿोलियुनि जी ॻाल्हि कंदा आहियूं न त माउ जी ॿोली, माउ वरी उन जी ॿोली। हाणे तव्हां पाण सोचो छा पिया चओ? माउ जी ॿोली किथां शुरू थी थिए? जॾहिं तव्हांजो वजूदु अञा मतिलबु ईअं सम्झो त ॼण तव्हांखे हिकिड़ी आहे की तव्हां शायदि आहियो खां असांजी ॿोली, उहा माउ जी ॿोली शुरू थी थिए। असां पंहिंजे ॿारनि सां किथां खां ॻाल्हाइणु शुरू कंदा आहियूं? जॾहिं असांखे ख़बर पवंदी आहे त उहे असांजे पेट में आहिनि, तॾहिं खां वठी असां उन्हनि सां उहा ॿोली ॻाल्हाइणु शुरू कंदा आहियूं। माउ जी ॿोली जी मुख़्तलिफ़ तशरीहूं आहिनि, मानाऊं आहिनि। त इहा उहा ॿोली आहे जेका माउ ॻाल्हाए थी घर में, या इहा उहा ॿोली आहे जेका घर में घणा माण्हू ॻाल्हाइनि था, या इहा उहा ॿोली हूंदी आहे जंहिंखे घर में घणो ॻाल्हायो वञे थो। इन्हनि जूं ज़ाहिर मानाऊं त असांखे ॿुधाईंदा प्रोफेसर्स वेठा आहिनि असांजा। मां साइकोलॉजी जे पॉइंट ऑफ व्यू खां या नफ़्सियात जे हवाले सां इहो ॿुधाईंदमि त ॾिसो, जॾहिं असां चऊं था न मुंहिंजो या मुंहिंजी, त उन में असांजी पंहिंजी ज़ात शामिलु थी वञे थी, असांजो प्यारु शामिलु थी वञे थो, असांजी उन सां हिकिड़ी वाबस्तगी जो अहसासु शामिलु थी वञे थो। उनखे असां ऑन करण वारी शइ सम्झंदा आहियो? कंहिंखे ऑन था कयूं, माना उहा जॾहिं ॿोली हूंदी आहे न त असां ऑन कंदा आहियूं, ख़ुशि थी वेंदा आहियूं। त इहा असांजी का ॿोली आहे, उन में माउ जी ॿोली में ॻाल्हाइणु, माउ जी ॿोली में पढ़णु, माउ जी ॿोली में सिखणु ऐं माउ जी ॿोली में
शेयर करणु, इहे सभु शयूं ॾाढियूं आसान थी वेंदियूं हूंदियूं। जॾहिं आसान थियनि थियूं त ज़ाहिर आहे उन स्कूल जे हद में बि तमामु घणो, तव्हां ॾिसो एतिरियूं तहक़ीक़ूं थियल अथव इन शइ ते त माउ जी ॿोली पढ़ाई में या न तालीम में ॿार जी कीअं हेल्प करे थी, कीअं थी मदद करे, तमामु घणी मदद करे थी। मुंहिंजा ॿार जॾहिं स्कूल में विया, इंग्लिश, उर्दू ऐं सिंधी टई ॿोलियूं आहिनि, पर ज़ाहिर आहे ख़बर अथव हिकिड़ी क़ौमी ॿोली आहे ऐं हिकिड़ी वरी इंटरनेशनल ॿोली आहे जंहिंखे असां घणी अहमियत ॾींदा आहियूं। अंग्रेज़ी खे अहमियत छो ॾींदा आहियूं? हिकु ॾाढो आम क्वेश्चन आहे तव्हां सभिनी खां आहे, छो ॾींदा आहियूं असां अंग्रेज़ी ज़बान खे एतिरी अहमियत छो ॾींदा आहियूं? उहा त असांजी पंहिंजी ॿोली बि न आहे असांजी पंहिंजी ॿोली। जे हुजे त अहिड़ी सुठी ॻाल्हाए सघूं न जहिड़ी अंग्रेज़ पाण था ॻाल्हाइनि। असां नथा ॻाल्हायूं अहिड़ी सुठी, न असां हुन में अहिड़ो बहितरीनु पंहिंजे वजूद खे बयानु करे सघूं था, न एक्सप्रेस करे सघूं था जहिड़ो उहे करे सघनि था। छाजे लाइ? जो उहा असांजी पंहिंजी आहे ई कोन। जेका शइ तव्हांजी पंहिंजी न आहे उहा तव्हांजी कॾहिं बि पंहिंजी न थींदी, भले बहितरीनु सिखी वठो। ॿोली सिखणु ऐं ॿोली खे पंहिंजो सम्झणु, इहे ॿ शयूं अलॻि हूंदियूं आहिनि। असां जॾहिं माउ जी ॿोली चवंदा आहियूं न त उनखे असांखे पंहिंजो चवण जी ज़रूरत न पवंदी आहे, सिखण जी ज़रूरत पवंदी आहे। उहो सेखारे केरु सघे थो? उहो सेखारे ज़ाहिर आहे घर खां सिखंदासीं न। ऐं घर में ॿार जो पहिरियों रिश्तो कंहिंसां हूंदो आहे? पंहिंजी माउ सां हूंदो आहे। उनजी माउ, अॼुकल्ह छा थो थिए, ॿार घटि अंग्रेज़ी ॻाल्हाइनि था, उन्हनि जूं माऊं घणी अंग्रेज़ी ॻाल्हाइनि थियूं। मूं वांगुरु भली ग़लति सलती पर ॻाल्हाईंदियूं। किथे? घर में, घर खां वधीक ॿाहिरि दुकाननि ते, वॾनि मॉल्स में वेंदो न, पोइ हूअं भली सिंधी में ॻाल्हाईंदा हुजनि, भली उर्दू में ॻाल्हाईंदा, ॾिसनि को पासे मां थो लॻे त हिकदमि अंग्रेज़ी में ॻाल्हाइणु शुरू कनि। हा, ईअं कंदा आहियूं, असां सभु कंदा आहियूं न, मां बि कंदी हूंदमि। इहो छाजे लाइ? इन जे लाइ जो असांखे ख़बर आहे त इहा ॿोली सां असांखे थोरी का रेस्पेक्ट मिली वेंदी, का इज़त मिलंदी, को वैल्यू थींदो असांजो। चवंदा वाड़े वाह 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 अंग्रेज़ी, भले बड़ा वॾी ॻाल्हि थी वई। ख़बर इहा आहे त वॾी ॻाल्हि इहा आहे त तव्हांखे पंहिंजी ॿोली अचे थी, छो त तव्हांखे त पंहिंजी ॿोली तव्हांजी शिनाख़्त हूंदी न। पराओ शिनाख़्ती कार्ड खीसे में खई वठंदव त एंट्री ॾींदव छा दुनिया में? मिलंदव कोन मिलंदव न, पंहिंजी ॿोली सां मिलंदव, माउ जी ॿोली सां मिलंदव। ऐं उन ॿोलीअ खे मां वरी साॻी ॻाल्हि खां शुरू कयां त ॿोलीअ खे ॿोली चओ, माउ जी ॿोली सिर्फ़ु ॿोली न आहे। उन ॿोलियुनि में हिकु हिकु लफ़्ज़ में पूरी सकाफ़त ऐं पूरो कल्चर हूंदो आहे, पूरी माना हूंदी आहे, पूरो मतिलबु हूंदो आहे, रिश्ता हूंदा आहिनि, नाता हूंदा आहिनि, कम्यूनिटी हूंदियूं आहिनि, ॻोठ हूंदियूं आहिनि, वहण हूंदा आहिनि, वथाण हूंदा आहिनि, मिट माइट अज़ीज़, इहे सभु शयूं ॿोलियुनि में शामिलु हूंदियूं आहिनि। ऐं जेकॾहिं ॿोली नथी अचे न त तव्हां सम्झो इहे जिन बि मां रिश्तनि जी, नातनि जी, अहसासनि जी, माण्हुनि जी, शयुनि जी, जायुनि जी ॻाल्हि कई आहे, उहा तव्हांजे दिलि ताईं नथी वञे। माउ जी ॿोली दिलि ते वेंदी अथव ऐं बाक़ी ॿोलियूं दिमाग़ ताईं पहुचंदियूं आहिनि, उन्हनि जी माना कंदो आहे दिमाग़ बि। तव्हांखे ख़बर आहे नर्वस सिस्टम जॾहिं ॿ टनि ॿोलियुनि ॻाल्हाइण ऐं सिखण खे ॾाढो एप्रिशिएट कयो वियो आहे, तमामु घणी तारीफ़ मिली आहे तहक़ीक़ुनि जी बुनियाद ते। नर्वस सिस्टम जा 2 हिसा सिर्फ़ु पंहिंजी ॿोली लाइ कमु कंदा आहिनि। टियों हिसो तॾहिं इन्वॉल्व थी वेंदो आहे या कमु करणु शुरू कंदो आहे जॾहिं असां ॿी ॿोली ॻाल्हाईंदा आहियूं। माना उनखे बि ख़बर आहे त मुंहिंजी पंहिंजी न आहे, तंहिं करे को टियों हिसो बि विझी छॾियूं त जो उहो बि उन में शामिलु थी वञे। अहमियत तव्हांजे साम्हूं आहे, तव्हांखे ख़बर आहे। मां तव्हांजी ॻाल्हि थी कयां, पंहिंजी ॻाल्हि थी कयां, दिलि जी ॻाल्हि थी कयां। नेल्सन मंडेला जी मूंखे हिकिड़ी ॾाढी सुठी ॻाल्हि लॻी, ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि हुई त जेकॾहिं तव्हां कंहिंखे का ॻाल्हि चाहियो त दिमाग़ ताईं वञे त पोइ भली जेका ॿोली उनखे सम्झ में अचे उन में चई छॾियोसि। पर जेकॾहिं तव्हां चाहियो त तव्हांजी ॿोली, तव्हां पाण, तव्हांजा जज़्बा, तव्हांजूं फीलिंग्स, एहसासात, तव्हांजा इक़दार, तव्हांजो इल्मु, तव्हांजी तारीख़ ॿिए माण्हू जे दिलि ताईं वञे ऐं उनखे क़बूलु करे त पोइ हुन सां हुन जी ॿोली में ॻाल्हायो। इहा शइ सम्झ में अचे थी? माना असां पंहिंजे ॿारनि सां किथां खां शुरू कयूं? घर खां शुरू कयूं। इन में को हर्ज़ु न आहे त जिते तव्हांखे पढ़ियल लिखियल वालदेन आहिनि, जिते असांखे महसूसु थिए न त असांजे ॿार खे हिन ॿोली जे सिखण में तकलीफ़ थी थिए, तव्हां हुनखे उहा ॿोली सेखारियो, ॻाल्हायो न, सेखारियो। सिखाइण जा तरीक़ा हूंदा आहिनि, उन में माउ जी ॿोली जॾहिं हुन सां तव्हां ॻाल्हाईंदव न, तव्हां इहो, मां कोन थी चवां, मां त रिसर्चर आहियां, मां हुन तहक़ीक़ जे बुनियादुनि ते ई ॻाल्हि करियां पई, भली तव्हां पाण खोले बि ॾिसो इहे तहक़ीक़ूं, त जेकॾहिं तव्हांखे को बि ॿारु हुजे
उनखे जेकॾहिं उनजी पंहिंजी पहिरीं ॿोली अचे थी, माना उनजी माउ जी ॿोली अचे थी, उनजे घर में घणो ॻाल्हाईंदी वेंदड़ ॿोली अचे थी, त उनखे ॿी ॿोली आराम सां अची वेंदव। पर जेकॾहिं उनखे उहा नथी अचे न, त पोइ उनखे ॿी ॿोली सिखण में बि तमामु घणो माना ॾुखियाई थी थिए, तकलीफ़ थी थिए। ॿाहिरिनि मुल्कनि में निकिरी वञो, ॿार खे हिकिड़ी ॿोली सेखारींदा आहिनि पंहिंजी, वरी छा चवंदा आहिनि, जर्मन अचेव थी, चवंदा इंग्लिश अचे थी, फ्रांसीसी अचे थी, हीअ अचे थी, छाजे लाइ? त माना पहिरीं अचेव थी पंहिंजी ॿोली, जे अचेव थी त पोइ हीअ बि सिखी वेंदव, जे नथी अचे त पहिरियों उहा सिखो। असां छा चवंदा आहियूं, पंहिंजी अचेव थी, नथी अचे त न अचे, छा आहे पोइ सिखी वठंदा, कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे। सिखी न वठंदा, ॿोली ईंदनि, ॿोली में मौजूदु तव्हांजी सकाफ़त न वेंदी, ॿोली में मौजूदु तव्हांजो रूह न वेंदो, ॿोली में मौजूदु तव्हांजा अहसास न वेंदा, ॿोली में मौजूदु तव्हांजा रिश्ता न वेंदा, सभु न वेंदा त पोइ तव्हांखे छा खपे? तव्हांखे कंप्यूटर खपे छा? तव्हांखे माण्हू खपे न। ज़रूरत आहे छाजी? त असांखे हिक खां वधीक ॿोलियूं अचणु सिखनि। ज़ाहिर आहे दुनिया ग्लोबल विलेज जंहिंखे असां चवंदा आहियूं त हिकिड़ो ॻोठड़ो ठही वियो आहे, उन में असां मुख़्तलिफ़ तरह जा खाधा बि त खाऊं था न, पोइ ॿोलियूं छो न? असां कंहिं ॿिए मुल्क जी सकाफ़ती लिबास पाईंदासीं न, उहो असांजे रूह में कोन्हे, असांजे जिस्म ते थो अचे। उन सां असां उन्हनि जे पूरे उन्हनि कल्चर खे, उनजे जेके इक़दार आहिनि, उनजा वैल्यूज़ आहिनि, उन्हनि जा जेके बिलीफ सिस्टम्स आहिनि, सभु असां में कोन था अचनि। असां रुॻो ॿाहिरां शइ था पायूं, ॿोली ईअं अथव। पर जॾहिं असां पंहिंजी ॿोली ॻाल्हाईंदा आहियूं न, उनखे कंहिं बि तरह जे पास वठण जी ज़रूरत न हूंदी आहे, उहा डायरेक्ट दिलि ताईं वेंदी आहे। जॾहिं डायरेक्ट वेंदी आहे त माना पूरे, हाणे जेकॾहिं मूंखे मुंहिंजे ॿारनि खे सिंधी ॿोली नथी अचे, जेकॾहिं नथी अचे, त पोइ मां उन्हनि खे केतिरो ॿुधाईंदमि त असांजी तारीख़ छा आहे, मां उन्हनि खे केतिरो ॿुधाईंदमि त तव्हांजी शिनाख़्त छा आहे। जिन बि ॿारनि खे पंहिंजी ॿोली जी ख़बर न आहे, उन्हनि में ख़ुदि एतमादी ॾाढी घटि हूंदी अथव, घटि, तमामु शदीद घटि हूंदी आहे। तव्हां चवंदव अंग्रेज़ी ईंदी आहे त ख़ुदि एतमादी अची वेंदी आहे, अंग्रेज़ी सां न ईंदी आहे। उहा ख़ुदि एतमादी न आहे, उहा त हिकिड़ो ओवर कॉन्फिडेंस जो अंग्रेज़ी में लफ़्ज़ यूज़ कंदा आहिनि न, उन सां रिलेवेंट का शइ आहे, उन सां मिलंदड़ जुलंदड़ शइ आहे। ठीकु आहे, हाणे इहे सभु शयूं तव्हांखे जेके सम्झ में अची वियूं हूंदियूं। त असांखे करणु छा खपे? असांखे इहो करणु खपे त असां माउ जी हैसियत में पंहिंजे घरनि में पंहिंजे ॿारनि सां सिंधी में ॻाल्हायूं। माना सिंधी माना जेका तव्हांजी मदर लैंग्वेज आहे, छो त मुंहिंजी सिंधी आहे त मां सिंधी चवां थी, तव्हांजी जेका बि मादरी ज़बान आहे, माउ जी ॿोली आहे, उन में उन्हनि सां ॻाल्हायो, उन में उन्हनि खे पढ़ायो ऐं उन्हनि में उन्हनि खे लिखणु सेखारियो। छाजे लाइ? त जे हुननि जो ख़ुदि एतमादी वधे, जे हुननि खे पढ़ाई में आसानी थिए, ऐं जे हुननि खे जेके हुननि जो ज़हन तख़लीक़ी कम ॿिए ज़बान में एॾा सुठा नथा थी सघनि जेतिरा पंहिंजी ज़बान में सुठा थींदा आहिनि। इन जे लाइ जेको मिसाल तव्हांजी मदर टंग आहे सिंधी, जेका तव्हांजी मादरी ज़बान आहे न, उन में ई तव्हां वधीक बहितर तख़लीक़ी कम बि करे सघो था। त इन जे लाइ बसि मां इहो ई चवंदमि, ॿिया बि असांजा स्पीकर्स आहिनि, उहे तव्हांखे ॿुधाईंदा। त हिकिड़ी ॻाल्हि रुॻो असां जेकॾहिं कढी छॾियूं न पंहिंजे दिमाग़ मां, त असांखे खपे छा थो, असां इहा सम्झूं, इहो न त ज़रूरत छा आहे। ज़रूरत थोरे वक़्त जी हूंदी आहे, उहा तव्हां को बि ॿोली सिखो, उन सां तव्हांजी पूरी थी वेंदी। पर ज़बान माउ जी इंतिहाई ज़रूरी आहे ॿार खे मुकमल इंसान ठाहिण में, ऐं उनजी सकाफ़त सां, उनजी तारीख़ सां, उनजे अदब सां, उनजे रिश्तनि सां जोड़े रखण में। थैंक यू सो मच, महिरबानी। पंहिंजी मादरी ॿोली में जॾहिं ॿार सां ॻाल्हायो वेंदो आहे त उन्हनि में तमामु घणी ख़ुदि एतमादी पैदा थींदी आहे। हीअ हुयूं प्रोफेसर फरहत जुखियो साहिबा। हाणे आउं असांजे जंहिं ॿिए स्पीकर भेण खे गुज़ारींदुसि, उनजे बारे में कुझु ॿुधाईंदो हलां। डॉक्टर शाज़िया सफ़ीर साहिबा पाण कंहिं बि तारुफ़ जी मोहताज न आहे। हिननि शाह लतीफ़ जी शाइरीअ जो लिसानियाती जाइज़ो जे मौज़ूअ ते PhD जी डिग्री हासिलु कई, जंहिंमें शाह लतीफ़ ऐं विलियम वर्ड्स जी शाइरीअ जे तक़ाबली जाइज़े खे बहस जो मौज़ू बणायो। ऐं सिंध इन हवाले सां ख़ुशकिस्मत आहे जो असांजूं भेनरूं साञावंद आहिनि ऐं समाजी शऊर जी अवसर में हिननि पंहिंजो पंहिंजो किरदारु अदा कयो आहे। हाणे आउं गुज़ारिश कंदुसि डॉक्टर शाज़िया सफ़ीर पितावी साहिबा खे त हू पाण अचनि ऐं पंहिंजो मक़ालो पेश कनि। टाइम जी थोरी किलत आहे त सभिनी मक़ाला निगार भेनरुनि खे गुज़ारिश कंदुसि त 10 खां 15 मिंटनि ताईं जो टाइम मुक़ररु कयो वियो आहे, उन में असां पंहिंजे बहस खे वाइंड अप कंदासीं। डॉक्टर शाज़िया सफ़ीर पितावी साहिबा। ॿारनि जो था ॾींहं मल्हायूं, सारे जग में धूम मचायूं, नंढड़ा मिठड़ा ॿार सभई, देस संदा दिलदार सभई,
स्टेज ते वेठल सभई माइरूं, साम्हूं वेठल भाइर ऐं भेनरूं, अस्सलाम वालेकुम। अॼु असांखे ॿोली जी वाद विच में माउ जे किरदार ते ॻाल्हाइण जो मौक़ो मिलियो आहे। दुनिया में किथे बि ॿोलीअ खे पीउ सां मनसूब नथो कयो वञे, हर हंधि ॿोली माउ जे नाले सां ई सॾी वञे थी। मादरी ॿोली, मदर टंग, माउ जी ॿोली, कुझु बि असां उनखे चऊं। जदीद तहक़ीक़ मुताबिक़ ॿार अञा हिन दुनिया में अचे ई नथो जॾहिं अञा माउ जे पेट में हूंदो आहे त तक़रीबन 5-6 महीने खां हू माउ जो आवाज़ु ॿुधे थो ऐं पोइ उन आवाज़ सां एतिरो त मानूस थी वञे थो जो हिन दुनिया में अचण खां पोइ उहो आवाज़ु खेसि आराम पहुचाए थो। उहो ई सबबु आहे जो रोंदड़ ॿारु जॾहिं माउ जो आवाज़ु ॿुधंदो आहे त ख़ामोश थी वेंदो आहे। उहो कमाल सिर्फ़ु माउ वटि ई आहे जो उहो पंहिंजे कुझु महीननि जे नंढड़े बचिड़े सां अॻूं जे आवाज़नि में कलाकनि जा कलाक कचहरियूं करे सघे थी। उहे ई आवाज़, उहे ई ऐं अॻूअ जा आवाज़ ॿोली सिखण जो बुनियादु बणजनि था। उन करे मूंखे इहा दावा कंदे काई हबक महसूसु नथी थिए त सिर्फ़ु ॿोलीअ जी वाध विझ में न, पर ॿोलीअ जे ठहण में बि माउ जो वॾो किरदारु आहे। ॿोलीअ जी वाध विझ जे हवाले सां ॾिसूं त माउ जे जज़्बनि ख़ासि करे लोक अदब खे ख़ूबसूरत रंग ॾिना आहिनि। ॿार जे ॼमण खां वठी छठी, तोहर, मङणे, शादी, शादीअ जे रस्मुनि, वनवाह, मेहंदी, गाने, सेज वींदे वेस वॻनि ताईं माउ लाॾा चया आहिनि। उन्हनि लाॾनि सहरनि जे सादनि ॿोलनि में माउ जी मोहबत छोलियूं हणंदे महसूसु थिए थी। जॾहिं ॻाल्हि हुजे बचे जी ख़ुशीअ जी त माउ जी सखा ॾिसणु वटां आहे। छठीअ ते माउ चवंदी आहे, राज घुरायां छठीअ ते, सोन विरहायां छठीअ ते। ॻाल्हि जिगर जे टुकड़े खे मेहंदी लाइण जी अचे त माउ फरमाइश थी करे त मेहंदी भिॼायो सोने थाल में, पर भेनर भुॼायो ॾाॾे पोठियूं लायो। इहो कीअं साबित थिए त इहे लाॾा माउ जा चयल आहिनि या न? उन लाइ लोकगीतनि मां ई काफ़ी शायदियूं मिलनि थियूं। मिसाल तौरु तव्हांखे मामे जो घणो ज़िक्र मिलंदो। मामा मोड़ ॿधंदई, मामा लाऊं ॾींदई, तूं त मामनि जे कुले, तूं त चाचनि जे कुले। इन्हनि सभिनी मां मामे जो ज़िक्र हमेशह पहिरीं ईंदो आहे। त असांजे मुआशिरे में कंहिं बि औरत खे पुट जी औलाद न हूंदी आहे त अक्सर उनखे ताना मेणा मिलंदा आहिनि। कॾहिं कॾहिं संदसि मुड़ुस बि शादी बि कंदो आहे। उन लाइ ख़ासि करे पुट जे ॼमण ते सिंध जी औरत ख़ुशियूं मल्हाईंदी आहे त अबल भले ॼाओ मूं तां लथो ॾोलाओ, शल वधी वॾो थींदो वञी वठी घर ईंदो। इहा बि सिंधी ॿोली ऐं सिंधी मुआशिरे जी प्यारी ख़ासियत आहे त पुट खे अबल, अबा, बाबा ऐं धीअ खे अमा, जीजल सॾियो वेंदो आहे। उनजे पोयां औलाद लाइ जेको मोहबत ऐं इज़त जो अहसासु आहे उनखे बयानु करणु ॾुखियो आहे। कॾहिं बि अंग्रेज़ पंहिंजे पुट खे फादर या धीअ खे मदर कोन चवंदो, न असां हिनखे ट्रांसलेट करे सघूं था। डॉक्टर अब्दुल करीम संदीलो लिखे थो त घर जूं वॾड़ियूं नंढड़नि नौनिहालनि खे हंज ते खणी या ॿाहुनि सां मथे झली अजीबो ग़रीब नमूने कोॾाईंदियूं आहिनि। कोॾाइण महिल ॾाॾीअ जी दिलि छा न चाहींदी हूंदी, नानीअ जी दिलि कीअं न ठरंदी हूंदी, माउ जी दिलि कहिड़ा न उम्दा, नाज़ुक ऐं नफ़ीस ख़्यालु कंदी हूंदी। मतिलबु त बचिड़े लाइ हर क़िस्म जी दुआ घुरंदियूं हूंदियूं। भला माउ खे बचे खां सवाइ ॿी कहिड़ी विंदुर ऐं विरूह आहे, कहिड़ी रिहाण ऐं राहत आहे, कहिड़ी उमेद ऐं आसरो आहे खेसि कोॾाईंदे खेॾाईंदे इलाही दुआऊं करे वेंदी। अर्शऊं वॾ में कोसो वाव न लॻंदुई, बजुग जीअंदे मदो मुंहुं न लॻंदुई। असांजो ॿोलीअ सां तालुक़ु माउ जी झोलीअ में लोलीअ ज़रिए जुड़े थो ऐं इंसानु बेइख़्तियार चई ॾिए थो, वाह वाह मुंहिंजी मिठड़ी ॿोली जंहिंमें माउ ॾिनी आहे लोली। दुनिया जे हर खिते जी माउ बचे खे पंहिंजी ॿोलीअ में लोली ॾिए थी। ईअं भाइजे थो त जीअं ई औरत बचे जी माउ थी आहे तीअं ई लोली वजूद में आई आहे। माउ लोलीअ में ख़ुशी, मोहबत ऐं नेक तमन्नाउनि जो इज़हार करे थी। हिकु सराइकी लोली आहे त अलाह ॾिता बचड़ा झोली ते बहण वाला, पींघे दे लुॾण वाला, सिकंदर दे बख़्तांदा सानी भी तू आई, सच्चा बाना रब दा जानी भी तू आई, तू क़ुरान पढ़ण वाला, झोली ते बहण वाला, पींघे दे लुॾण वाला। हिन लोलीअ में ख़ुशीअ जे इज़हार सां गॾु भाग बख़्त लाइ दुआऊं बि आहिनि त वरी औलाद जे नेक साले थियण जी आरज़ू बि आहे। उन लाइ माउ बि ॿार लाइ दुनिया जहान खां प्यारी हस्ती बणिजी वञे थी। मां हिननि सिटुनि ते पंहिंजी जाइ वठंदसि त सोन समूरो सिक जो साओ, माखी ममता मिठड़ी माउ, जीजल तुंहिंजी झोली प्यारी, लोलीअ वारी ॿोली प्यारी, लफ़्ज़ ॾियाटियूं क्षमा शुआ। त जंहिं जीअं सिंधी ॿोली जीअं शालती। थैंक यू।